सेवा भायान आदि मायान राम रायान। वा, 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 वा। तारे भरोसे पा मारो जीवन, तूज जीवन, वा। तूज मरण, वा, वा, वा। तूज हमारो खरो देव, तो परजळो रे भाव। वा। मतलबी जग ए माही प्रभु, जीव मारो घबराव। वा, वा। जीवन रूपी नाव हमारी डूबी डूबी जाव। तारे बिना रे प्रभु हमेन कुण रे पार लंगाव। तारे द्वारे प आया, तारे द्वारे प आया, राम राया, हो राम राया। वा। कारण मन एक भजनेर चान्स देण्याचं, एकच भजन बोल दुजू। बोल, बोल। जय जगदाता, नमो विधाता। जय जगदाता, नमो विधाता। मंगल नाम तारो प्रभु, मंगल नाम तारो। करुणाकर, करुणानिधि, करुणाकर, करुणानिधि, करे करे भरो, मंगल नाम तारो। जय जगदाता, नमो विधाता। वा, वा। मंगल नाम तारो प्रभु, मंगल नाम तारो। करुणाकर, करुणानिधि, करुणाकर, करुणानिधि, करे करे भरो, मंगल नाम तारो। त्रिभुवने मज को नावडेनी। खोडांगारे माही प को ढकोनी। सोहम रूप तारो प्रभु, सोहम रूप तारो। करुणाकर, करुणानिधि, करुणाकर, करुणानिधि, करे करे भरो, मंगल नाम तारो। अनंत कोटी ब्रह्मांड पोटी। विश्व जनिता तू जग जेठी। कणे कणे म भरो प्रभु, रोम रोमे म भरो। करुणाकर, करुणानिधि, करुणाकर, करुणानिधि, करे करे भरो, मंगल नाम तारो। चराचरे म अणुरेणु म। बोल, बोल। निराकारे म रोम रोमे म। वा, वा। ढोल वाजछ तारो प्रभु, ढोल वाजछ तारो। करुणाकर, करुणानिधि, करुणाकर, करुणानिधि, करे करे भरो, मंगल नाम तारो। मदन मंगलमय मनी पुकारो। वा, वा। कर प्रभु कर भलो हमारो। भजन करू छु तारो प्रभु, भजन करू छु तारो। करुणाकर, करुणानिधि, करुणाकर, करुणानिधि, करे करे भरो, मंगल नाम तारो। जय जगदाता, नमो विधाता। अरे वा। जय जगदाता। जय जगदाता, नमो विधाता, मंगल नाम तारो, करुणा कर करुणा निधि, तू कणे कणेम भरो भगवान परमात्मा। वाह। ब्रह्म सत्तायाम जगत मिथ्या। भगवान परमात्मा कणे कणेम रोम रोम जत किस वोत भरो होयोच। आता छेनी करन केहेन जागा छेनी, एक शास्त्रकारच। जगताम यदि नो कर्ता विना कोलाहलेन घटः। शिट्टी मत मार, आवाज कमी रख थोडा। जगताम यदि नो कर्ता विना कोलाहलेन घटः, चित्रकारे विन चित्र सोत एव भवे तत्कदा। वाह। भगवान परमात्मा आता छेनी करन केहेन जागा छेनी। करतानी माता चली गी आज। जेन आज 12 दन वेगे। करतानी एक जाग कवी सुंदर को, कहाँ गए ममता भरे दिन, वाह। कैसे कोई जिए माँ तेरे बिन, ओ माँ तुझे ढूंढूं मैं कहाँ। वाह। माँ के बिना सूना है जहाँ, कौन भला दुनिया में माँ की जगह ले सखा। कोई कह दे क्या होती है माँ, आखिर। कारण मातारे उपकार फेटेनी, याडी बापेर उपकार करे फेटेवाळो छेनी। करतानी भजन के, याडी रो बापेरो उपकार, याडी रो बापेरो उपकार, तोन फिटेनी जन्म लिदो सो बार, तोन फिटेनी जन्म लिदो सो बार। तोन फिटेनी जन्म लिदो सो बार, तोन फिटेनी जन्म लिदो सो बार। याडी रो बापेरो उपकार, याडी रो बापेरो उपकार, तोन फिटेनी जन्म लिदो सो बार, तोन फिटेनी जन्म लिदो सो बार, तोन फिटेनी जन्म लिदो सो बार। याडी धरती बाप आकाश, याडी बाप घरेर कळस, याडी धरती बाप आकाश, याडी बाप घरेरो कळस। दिने जीवनेन दिने वो आकार, दिने जीवनेन खरोखर आकार। तोन फिटेनी जन्म लिदो सो बार, तोन फिटेनी जन्म लिदो सो बार, तोन फिटेनी जन्म लिदो सो बार। हा, याडी रो बापेरो उपकार, तोन फिटेनी जन्म लिदो सो बार, तोन फिटेनी जन्म लिदो सो बार, तोन फिटेनी जन्म लिदो सो बार। जीवनेम घणे दुःख, जीवनेम घणे भोगे दुःख। मारे बेटान मळी है सुख। वा, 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 वा। जीवनेम घणे भोगे दुःख, मारे बेटान मळी है सुख। वा भाई। बेटी बेटा प जीवनेरो किदे उधार। तोन फिटेनी जन्म लिदो सो बार, तोन फिटेनी जन्म लिदो सो बार, तोन फिटेनी जन्म लिदो सो बार। हा, याडी रो बापेरो उपकार। तोन फिटेनी जन्म लिदो सो बार, तोन फिटेनी जन्म लिदो सो बार, तोन फिटेनी जन्म लिदो सो बार। हो, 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 हो। याडी रो बापेरो उपकार, तोन फिटेनी जन्म लिदो सो बार। शाबास। 100 वणा जो जन्म लिदेनी, तो याडी बापेरो उपकार फुटेवाळा छेनी। करता आज दी भाई आणि नऊ भेना जेरो नाम सुंदर असो परिवार ना करतानी पार्वताबाई याडी बेटी, हीराबाई, लक्ष्मीबाई, सावित्राबाई, सुमनबाई, परमिलाबाई, मीराबाई, विद्याबाई आणि सविताबाई आणि दी बेटा जे एक स्वर्गवास वेगे दत्तात्रय। हा, मोटो भाई रे ना। मोटो भाई। सुभाष महाराज मोटो भाई रा। हा। आणि दुसरो सुभाष महाराज हमारे शेरो प्रेमी छ। कारण अतरा महाराज वेगे आज महाराज पर्वतान नंबर लागेनी, म आडो दंडे असू। हा। मारो गॅरंटीच कोनी ती भजन बोलियो करन। शेर बाकी रे बोले लगाडे हाते, पण मारो कुकाई नंबर लाग गो को। भाग्य लागत। हा। कारण याडी बापेर उपकार फेटेवाळो छेनी, सारी मळ जाय, पण याडी बाप मळेवाळो छेनी। करतानी याडीरो बापेरो उपकार। खेतेम याडी काम कर, बेटा कन वरो ध्यान फर। खेतेम याडी काम कर, बेटा कन वरो ध्यान फर। पान पराई अमृतेरी धार। हाव, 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 हाव। देवीदास भासू छ के? देवीदास भाऊ, माजी सरपंच 101 रुपया, नारायण राठोड, माजी सरपंच 101 रुपया। रोहिदास भाऊ छ के? रामराव काय? रोही? जरा दिखाई नी हमार महाराज। दखायन कोनी, लखे मज घणे भारी आमेले छो। लहान लखच काय रे? रोहित राठोड 101 रुपया, संदीप दत्तात्रय राठोड, याडी पोतो छ नी? हा, वोनू समती 51 रुपया, राजेश बजरंग राठोड, वोनू समती 51 रुपया, विठ्ठल विशाल विलास राठोड, ट्रक ड्रायव्हर 51 रुपया, ढोलकी वादके सर हमारे आकाशेन दिनो छ। करतानी आसो संसार एक भी अशी घरे माई भेन छेनी की वोनू हरिपाठ आयनी, गीता आयनी, ज्ञानेश्वरी आयनी करता हम आपच कार्यक्रम किदे। हा, करतानी आसो संस्कार लगान चली याडी करतानी। हा, याडीरो बापेरो संस्कार। तोन भेटेनी। वेला वेला ती पोशी तोन। तोन खराय स्वतः भुकेरेन। वा भाई। वेला वेला ती पोशी तोन। तोन खराय स्वतः भुकेरेन। वा। कवी प्रदीप केरो तोन यार। तोन भेटेनी जन्मली दसोबा, तोन भेटेनी जन्मली दसोबा, तोन भेटेनी जन्मली दसोबा। वेला वेला ती पोसे तोन, तोन खराय स्वतः भुकेरेन। भाई, वा, वा। कवी प्रदीप केरो तोन मारो यार। तोन भेटेनी जन्मली दसोबा, तोन भेटेनी जन्मली दसोबा, तोन भेटेनी जन्मली दसोबा। याडीरो बापेरो उपकार। तोन भेटेनी जन्मली दसोबा, तोन भेटेनी जन्मली दसोबा, तोन भेटेनी जन्मली दसोबा। हो, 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 हो। कारण एक जाग कवी सुंदर को। हॅलो। आई तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही. वा। अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही. वा, वा। कारण याडी उपकार कराय फिटेवाळ छेनी। हा। कारण एक जाग भक्कम वेळ तो वेसगी, पण ई शेवटेर बोल दुचू। बोल बस। छोडन चलेगी सारी घरदार। विको दो। छोडन चलेगी सारी घरदार। बेटी बेटारो तुटगो आधार। छोडन चलेगी याडी सारी घरदार। तूची याडी दयारो सागर, तार बिना छेनी केनी आधार। तूची याडी दयारो सागर, तार बिना छेनी केरी आधार। वा। कत चलेगी छेनी खबर, कत चलेगी छेनी खबर। बेटी बेटारो तुटगो आधार, छोडन चलेगी सारी घरदार। माता चलेगी। आत्मा ज्योती अब नजर आएनी। मातार मूर्ती अब। मेरु तुल्य पृथ्वी, तिथले सुवर्ण न मिळे एके क्षण नरदेह। ई पुनाई माता मळेवाळ छेनी। करताणी यात्रा बोलतो मार भजने पूर्ण विराम दूचू। मोहन देवीचंद आढे, येनु सामती 51 रुपया देमा आवच। आपणे लक्ष्मण बापूर एक भजन बोलो करेन केते, पण आप कोनी बोलतो, कारण की महाराज महाराज घणे। हा। यात्रा बोलतो मार भजने पूर्ण विराम दूचू। जय सेवालाल, जय सेवालाल।